चार्टा लाइन अच्छी तो चार्टा लाइन ना कौन कम कर जान तो फास्ट लाइन टा कौन डीवाटा केते वोल्टेज आसीबो 3.7 रु 4.2 आसीबो ता पाखडा कौन अछि आईडी रे कम कौन बैटरी स्टेटस शो करिवो परसेंट शो करिवो केते वोल्टेज माने केते परसेंट अछि बोली केते वोल्टेज आसीबो 1.8 रु 2.8 ता पाखडा कौन अछि टीएच अछि थर्मिस्टर काम कौन तारो बैटरी टेम्परेचर शो करिवो केते वोल्टेज एतरे आसीबो यदि हम मोबाइल ले आसी बैटरी टेम्परेचर हाई लो होचर हम कोन देखिया कोन चेक करिवा थर्मिस्टर चेक करिवा यदि हम बैटरी मोबाइल कोन कस्टमर आइले जे मोबाइल चार्ज होची बट परसेंट शो कोन तला हम कोडा चेक करिवा आईडी लाइन चेक करिवा तापर आ गोटे लास्ट रे कोन होला